विधानसभा म नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह वन विभाग के निविदा म गड़बड़ी के उठाइस मामला। कहिस, अनियमितता के मामला म जब अधिकारी दोषी पाए गए हे, त कब तक होही कार्यवाही? मंत्री अकबर कहिस, 37 म से 33 म पाए गए हे अनियमितता, होही कार्यवाही। मंत्री मोहम्मद अकबर ले संबंधित विभाग ल करीब 3000 करोड़ रुपया के अनुदान मांग होइस पारित। परिवहन विभाग ह अब तक 955 करोड़ के राजस्व करिस अर्जित। राज्य म वन के संरक्षण, संवर्धन अउ विकास म देहे गए विशेष जोर। भाजपा नेता नंद कुमार साय अउ आदिवासी समाज के नेता सोहन पोटाई के नेतृत्व म रायपुर म जुटिस सर्व आदिवासी समाज। 23 मांग ल लेके बोलिन हल्ला। विरोध प्रदर्शन के बाद विधानसभा घेरे निकलिस रैली, लेकिन जय स्तंभ चौक म ही रोक लिहिस पुलिस। गिरफ्तार आईपीएस जीपी सिंह ल हाईकोर्ट ले नइ मिलिस राहत। हाईकोर्ट के जस्टिस गौतम भादुड़ी निजी कारण के हवाला देत जीपी सिंह के याचिका ऊपर सुनवाई ले करिस मना। कोरोना महामारी से लड़े बर लइकन ल घलो अब मिल जाही सुरक्षा कवच। सरकार ह 12 से 14 बछर तक के लइकन ल कोरोना टीका लगाए के दिस मंजूरी। 16 मार्च ले होही वैक्सीनेशन शुरू। छत्तीसगढ़ म 13 लाख ले जादा हे लइका मन के संख्या। सूरजपुर के विश्रामपुर म स्थित बिजली विभाग के कार्यालय म फरवरी महीना म होए डकैती के मामला म 13 आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। घटना म प्रयोग करे गए हथियार समेत लगभग 23 लाख बरामद। अभी भी दू आरोपी हे फरार। बाइक म तीन सवारी जावत युवक मन ल रोके के दौरान आरक्षक द्वारा वायरलेस सेट से मारे के मामला म आरक्षक राजनारायण ध्रुव ल रायपुर एसएसपी करिस सस्पेंड। दरअसल, ड्यूटी के दौरान आरक्षक ह वायरलेस सेट से करे रहिस हमला, जेकर ले चालक के सिर म आए रहिस चोट। पुरी से काशी अउ इंडोनेशिया से इटली तक बिकही छत्तीसगढ़ के महिला स्व सहायता समूह के उत्पाद। दुर्ग जिला के सांकरा म बड़े पैमाना म हर्बल गुलाल अउ अष्टगंध के होवत हे उत्पाद। ये काम म लगे हे कुमकुम स्व सहायता समूह के 60 महिला। दुर्ग नंदनी पुलिस ह नंदनी शासकीय महाविद्यालय के तीन प्रोफेसर ल करिस गिरफ्तार। तीनों ऊपर महाविद्यालय के प्रभारी प्राचार्य डॉक्टर भुवनेश्वर नायक ल प्रताड़ित कर आत्महत्या बर मजबूर करे के हे आरोप। बता दन, कॉलेज के प्रभारी प्राचार्य ह 4 महीना पहिली लगाए रहिस फांसी। कोरबा एसपी भोजराम पटेल के अनुकरणीय पहल म अरपा पैरी के धार राजकीय गीत गा के होवत हे कामकाज शुरू। थाना चौकी म पुलिस जवान अउ अधिकारी मन करत हे अमल। कोरबा पहला जिला हे, जिहां छत्तीसगढ़ी राजकीय गीत के साथ पुलिस विभाग म कामकाज के होवत हे शुरुआत। आम जन म ये निर्देश ल लेके देखे बर मिलत हे अच्छा माहौल। लोरमी थाना क्षेत्र के छत्तीसगढ़ ग्रामीण बैंक शाखा गोड़खाम्ही म होइस पाकिटमारी। पाकिटमार मन हितग्राही के 16,000 ल करिन पार। पीड़ित मुकेश साहू गांव साल्हेघोरी के हे रहइया। फिल्म the Kashmir files ल छत्तीसगढ़ म भी टैक्स फ्री करे के उठे लगिस मांग। कश्मीरी पंडित मन ऊपर होए अत्याचार ल लेके बने ये फिल्म म कई राज्य मन कर दिए हे टैक्स फ्री। अब छत्तीसगढ़ भाजपा घलो एला राज्य म टैक्स फ्री करे के करत हे मांग। रायपुर नगर निगम के सामान्य सभा के दौरान विपक्ष ह जम के करिस हंगामा। यूजर चार्ज कम करे अउ संपत्ति कर ला आधा करे के विपक्ष करत रहिन मांग। ये दौरान नगर निगम गेट के आघू जम के करे गइस नाराबाजी। सभापति ह सब्बो विपक्षी पार्षद मन ल करिस निलंबित। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह अपन ट्वीट म महिला मन म एनीमिया ल लेके कांग्रेस सरकार ऊपर बोलिस हमला। कहिस, राष्ट्रीय स्वास्थ्य सर्वेक्षण के रिपोर्ट म 2004-05 म 55 प्रतिशत ले जादा रहिस एनीमिया के दर, जेन घट के 2015-16 म पहुंच गए रहिस 45 प्रतिशत तक। कांग्रेस सरकार के 3 बछर म अब ये बढ़ के 60 प्रतिशत ले होइस जादा। विधानसभा म तेंदूपत्ता बोनस अउ भुगतान ल लेके सदन म उठिस सवाल। विपक्ष के विधायक डमरूधर पुजारी ह मामला सदन म उठात कहिस, कब तक करे जाही तेंदूपत्ता बोनस के भुगतान? विधायक सौरभ सिंह 5 करोड़ के बकाया राशि ल लेके उठाइस सवाल। जवाब म मंत्री अकबर कहिस, जल्द से जल्द कर देहे जाही भुगतान। बिलासपुर के वार्ड क्रमांक 9 के रहवासी मन ल पाछू 2 बछर ले ठीक ढंग से नइ मिल पावत हे राशन। गरीब जनता राशन दुकान के चक्कर लगा के हो गए परेशान। मंगलवार के राशन दुकान म ताला लगे देख फूटिस गुस्सा। हितग्राही मन विरोध म जम के करिन नाराबाजी। होली के तिहार म जादा मुनाफा के उद्देश्य ले छुपा के रखे अवैध शराब ल सरसीवा पुलिस करिस जब्त। मुखबिर के सूचना म ग्राम अमलीभाठा तेंदूदरहा के एक घर म लगभग 6 लाख के शराब करे गइस जब्त। आरोपी ओम प्रकाश साहू ल गिरफ्तार कर भेजे गइस जेल। बलौदाबाजार थाना पलारी म शांति समिति के होइस बैठक। क्षेत्र म अवैध शराब के विषय म होइस खास चर्चा। लगातार होवत दुर्घटना अउ अवैध शराब समेत कई प्रकार के मुद्दा ल लेके शांति समिति के बैठक करे गइस आयोजित। The Kashmiri files film ल छत्तीसगढ़ म टैक्स फ्री करे बर लगातार उठाए जात हे मांग। बिलासपुर लोकसभा सांसद अरुण साव प्रदेश म फिलिम ल टैक्स फ्री करे बर राज्यपाल ल लिखे हे मांग पत्र। तुंहर सरकार तुंहर द्वार वृहद समाधान शिविर के आयोजन कोरबा जिला प्रशासन द्वारा ग्राम पंचायत अजगरबहार म करे गइस आयोजित, जिहां 5000 आवेदन म से आधा से जादा मामला के तुरंत करे गइस निराकरण। जिला प्रशासन कति ले 100 से जादा लगाए गे रहिस स्टॉल। कलेक्टर रानू साहू ह बारी-बारी ले स्टॉल के निरीक्षण करके लिहिस जायजा अउ आमजन ल करिस संबोधित। शिविर म कोरबा एसपी भोजराम पटेल, जिला पंचायत सीईओ, प्रशासनिक अधिकारी अउ जनप्रतिनिधि रहिन मौजूद। बिलासपुर सरकंडा थाना अंतर्गत चांटीडीह निवासी नानू सारथी ल ओकर साथी संजू साहू ह सोवत बेरा सील लोढ़ा ले वार कर उतारिस मौत के घाट। घटना के बाद आरोपी मौका ले होइस फरार, जेला मुखबिर के सूचना म सरकंडा पुलिस करिस गिरफ्तार। बता दन, कुछ दिन ले आरोपी के घर म ही रहत रहिस मृतक अउ दूनों नशा के रहिन आदी। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।